शादी करवावत हुए। अरे तो करिया मेहरारू से शादी कराओ तुम का दिक्कत बात है? अरे भाई दिक्कत है ना बाहो। अरे सुनो कितना फायदा वाला हम तो हम बतावत हई। का फायदा बतानी बता साफ साफ भाई दा। गोर में हजारू में बड़ी खिट खिट बा। सुन ला सुना से कैसन खिटखिट है भाई। गोर में हजारू में बड़ी खिट खिट बा। सवर की में भैया बड़ी बेनिफिट बा। अगवा सुना फेरा में रहे सब गोर में हरारू के। खतरा हमेशा बनल रहे साढ़ू के। फेरा में रहे सब गोर में हरारू के। खतरा बनल रहे रोज रोज साढ़ू के। इनके नखरवा के नइखे लिमिट बा। इनके नखरवा के नइखे लिमिट बा। समर की में भैया बड़ी बेनिफिट बा। अरे करिया आई तो तुम्हें तनको खर्चो ना देवे के पड़ी हो भैया। अरे भाई ऐसा का बात है करिया में तनी बतावा ना। रुका बतावत हई। बतावा। हर घड़ी रहे गोराई के घमंड में। धुरिया या माटी न लागे देली अंग में। परेशान हो जीबा हो सही में परेशान हो जीबा। सुना थोड़ा समझ में आवत हो भाई। हाँ तो सुना हर घड़ी रहे गोराई के घमंड में। धुरिया या माटी न लागे देली अंग में। पेश रहे हरदम की जोड़ाया न फिटबा। पेश रहे हरदम की जोड़ाया न फिटबा। समर की में भैया बड़ी बेनिफिट बा। सुना चॉइस कैसन करेली? कैसन चॉइस करे टोटल फिल्म वाला फैशन। आगे सुना बॉडी तो बॉडी रहे बोलियो में ऐठन। अरे भाई ये कुल बात बता। और का चॉइस करे टोटल फिल्म वाला फैशन। बॉडी तो बॉडी रहे बोलियो में ऐठन। जेडी आकाश के ई बतिया अमिट बा। सुना भाई जेडी आकाश के ई बतिया अमिट बा। समर की में भैया बड़ी बेनिफिट बा। एक काम कर भाई सवरका से शादी करवा दे का कही। बुझला बुझाइल भाई सवरका से शादी करवावा लोग।